अई, दुलारी के बेटी भाग गे। बड़े टूरी हरे धुन छोटे हा वो? छोटे टूरी ताय, मुड़ौनी हा। डिंगरी वो, अक्खा डिंगरी। कोई ल मत बताबे बहिनी, मैं तोला बता पारे हूँ यार। मैं कोन ला बताहूँ बहिनी, मैं कोन ला त हेलो संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी वायरल न्यूज़ के नवा वीडियो में। त संगवारी हो, आप मन ला पता है, जब कॉमेडी के बात आथे ना भाई, तो सबसे अव्वल में हमर अमलेश नागेश भैया जी के आथे, जेकर भाई यूट्यूब में भाई 15 लाख से भी ज्यादा सब्सक्राइबर है। त भाई लोगन हो, अमलेश नागेश हर समय अतना धमाकेदार कॉमेडी वीडियो बनाथे ना, जेकर वजह से भाई एकर वीडियो ला हर कोई देखना पसंद करथे। मतलब भाई लइका से लेकर सियान तक अउ सियान से लेकर जवान तक हर कोई एकर वीडियो ला देखना पसंद करथे। इही सेती एला छत्तीसगढ़ म कॉमेडी किंग स्टार के नाम से जाने जाथे। लेकिन भाई हमर छत्तीसगढ़ म सिर्फ अमलेश नागेश ही नहीं, एकर अलावा भी कई ऐसे ऐसे कॉमेडियन है जेकर वीडियो ला भाई आप मन कभू देखे नहीं हो, देखे भी हो तो ओकर नाम नहीं जाने हो। त भाई लोगन हो, आज के ये वीडियो में हमन बात करथन हमर छत्तीसगढ़ के होनहार युवा भाई रुपेश कंवर जी के बारे में, जेन भाई लगातार मेहनत करके अपन इंस्टाग्राम में काफी ज्यादा फॉलोअर्स बढ़ात हे, जेकर वजह से भाई इतना मेहनत करे के बाद एकर इंस्टाग्राम में 50,000 से भी ज्यादा फॉलोअर्स बढ़ गए हे। तो भाई लोगन हो, ये बंदा इतना मेहनत करत ना, जेकर वीडियो ला देख के भाई आप मन भी हर कोई ओकर फैंस हो जाहू। तो चलो संगवारी हो, ये बंदा के वीडियो ला देखथन, जेन भाई मिलियंस में व्यू ला चुके हे और ये लड़का ला पॉपुलैरिटी देवत हे। अई, दुलारी के बेटी भाग गे। बड़े टूरी हरे धुन छोटे हा वो? छोटे टूरी ताय, मुड़ौनी हा। डिंगरी वो, अक्खा डिंगरी टूरी हा। कोई ल मत बताबे बहिनी, मैं तोला बता पारे हूँ यार। मैं कोन ला बताहूँ बहिनी, मैं कोन ला बताहूँ? लीम पारा भर ला बताहूँ। ले बहिनी, ते ओ पार जा, मैं टिकरा पारा ला बता के आहूँ, चारी वारी कर, मजा आथे, पोते नहीं जाना। तू तो हमर चाय चुगली ना, पर मजा आथे हमर मई लोगन मन के। हम कोई ल मत बताबे, संगवारी हो, तहू मन कोई ल मत बताबे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताहू, अउ अइसने टाइप के वायरल वीडियो देखे बर भाई अपन भाई चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रख दू, अउ वीडियो ला शेयर मार दू। तब तक भाई मिलबो एक नवा वीडियो में, तब तक जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, जाते जाते आप मन ये वीडियो ला जरूर देख लू।